सतीश अग्रवाल ल भवन निर्माण अउ श्रमिक कल्याण बोर्ड के सदस्य बनाए गए हे, जेकर स्वागत सिमगा म करे गइस। विश्रामपुर पंचायत पहुंच के सतीश अग्रवाल ह पौधारोपण करिस। ए मौका म कांग्रेस के पदाधिकारी मन उपस्थित रहिन। वृक्षारोपण के कार्यक्रम रखे गे रिहिस हवय। एमे आज के हमर कार्यक्रम के मुख्य अतिथि हमर सतीश अग्रवाल जी, जो कि नवनियुक्त निगम के सदस्य हे, ये बिल्डिंग कंस्ट्रक्शन वेलफेयर सोसाइटी के सदस्य हे। एकर लिए मैं हृदय से हमर यशस्वी मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ला धन्यवाद देवत हौं, बधाई देवत हौं, आभार प्रकट करत हौं कि योग्य व्यक्ति ला वो हमर भाटापारा विधानसभा में छांट के निकालिस, हीरा व्यक्ति ला छांट के निकालिस। अउ ये बहुत ही सरल स्वभाव के, सहज, सीधा साधा व्यक्तित्व के धनी, पाक साफ आदमी, जेन ह अपन जीवन ला कांग्रेस के हमर यशस्वी मुख्यमंत्री भूपेश बघेल जी अउ ओखर सरकार ला धन्यवाद देवत हन भाटापारा की जनता की ओर से कि भाटापारा की आवाज़ सुने बर मोला सदस्य बनाए हे आयोग के। निश्चित रूप से हमर विधानसभा क्षेत्र के अलावा पूरा प्रदेश में जोन विश्वास के साथ हमर प्रदेश सरकार ह मोला जवाबदारी दे हे, विशेष रूप से श्रमिक वर्ग के उत्थान बर, ओखर हित बर कार्य करे बर मैं अपन पूरा जी जान लगा के वो कार्य ला पूर्ण करे के पूरा कार्य करहूँ। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।